Ikatan aja waktu kemarin dengan naik viral itu video. नमस्ते प्रणाम। हम भोजपुरी गायक कान्हा सिंह आप सब तमाम भोजपुरी समाज के पैर छू के प्रणाम करतनी। आप सब हमारे इंस्टाग्राम आईडी सिंगर एक्टर कान्हा सिंह के फॉलो करीजा, लाइक करीजा, कमेंट करीजा। ये एगो कौन तो बाबा बड़े जो लिखले बड़े चल हट निकल। ये बहुत अच्छा लिखले बनी बाबा, लिखले बनी बहुत ही अच्छा। क्या है अब लेगो हम से हट गई है, अब ना बुझाता। बहुत अच्छा लिखले बनी बाबा। ये हमारे को गाना इलाज सुन ली। हाल चल आप सबके, आप सब लाइव से जुड़ी जा, लाइव के ज़्यादा से ज़्यादा शेयर करें या बिना बतावल लाइव है बनी तो आप सबसे माफी चाहते हैं। ये गाना के वीडियो आइला आप सबके सुना है कि खातिर लाइव है, तो आप सब गाना के सुनी जा ज़्यादा से ज़्यादा। डिस्क्रिप्शन बॉक्स और कमेंट बॉक्स में लिंक दे दो बा। आज एक हम आदमी से मिलावल चाहतनी जौन हमारे म्यूजिक डायरेक्टर बाड़े, जिनका नाम मनीष प्यारे जी बा। ये हमारे म्यूजिक डायरेक्टर हैं। हाय प्रणाम। अरोरा सब कैसे बनी जा जरूर बताई जा। भगवान के दुआ धर्म से ठीक ठाक हो कब्जे। तो भाई के बहुत सुंदर गाना वेब म्यूजिक से होली में होलरिया भौजी भाजे दो तो अरोरा सब जाई सुनी। डिस्क्रिप्शन में लिंक दे देवल गइल बा। के बा हो भगवा कुछ बाबा नाम के कुछ करते हैं, मुमताजिर बाबा। अरोरा के बाबा हमनी के तरफ से बहुत प्रणाम बा। राउर फर्ज बा जौन लिखे कर लिखी, कोनो दिक्कत नहीं है। अगर रौरा केहू के सपोर्ट नहीं कर सकत, दुलार प्यार नहीं दे सकत तो ओकरा के बिगाड़ा तनी काहे बाबा। छोट बच्चा बा, अगर एकरा से कुछ गलती हो गई तो माफ कर देवे के होई।
रउरा बाबा बानी तो जरूर मतलब कुछ के नॉलेज होई। ऐसे तो बबे लोग देश के खा गइल बा, अब का कही रउरा से हम। मगर बाबा हुकम तो रउरा जरूर कुछ सुनत होकम, देखत होकम। बाकी रउरा ऐसे ना लिखल चाहत रहे, छोट बच्चा बा, अगर गलती हो जाला तो एकरा के सिखावल जाला कि बबुआ और मेहनत कर, एथी कर। चलिए ठीक बा। ऐसे तो ढेर लोग बाबा बा, आसाराम बाबा बाणे, राम रहीम बाबा बाणे। रउरा कौन बाबा में से बानी अब तो हमारा मालूम नहीं नो कि रामदेव बाबा में से बानी कि राम रहीम बाबा में से बानी। चलिए ओकरा खातिर क्षमा याचना प्रणाम बा, माफ करे को होई। चली लाइव से हमनी के अब तनी मुक्ति लेतनी जा। और रउरा सब डिस्क्रिप्शन में जाई, गाना सुनी, आनंद उठाई। या भाई के हो सके तो ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार आशीर्वाद दी। सही दिले रहम आशीर्वाद दुलार प्यार बनले रहम तो भाई आगे तक जा सकता, रोरा सब कुछ सुना सकता। चली धन्यवाद। धन्यवाद।